तैं रिसी करेला। चली ना जाबो गा भैया। पूजा करेला। चली ना जाबो नी गा भैया। तैं रिसी करेला, चली ना जाबो, चली ना जाबो नी भैया। पूजा करेला, चली ना जाबो, चली ना जाबो नी भैया। तैं रिसी करेला, चली ना जाबो। हो, तैं रिसी करेला, चली ना जाबो, चली ना जाबो भैया। पूजा करेला, चली ना जाबो, चली ना जाबो गो। तैं रिसी करेला, चली ना जाबो। हाँ, तैं रिसी करेला, चली ना जाबो, चली ना जाबो नी भैया। पूजा करेला, चली ना जाबो, चली ना जाबो नी भैया। तैं रिसी करेला, चली ना जाबो। हो, तैं रिसी करेला, चली ना जाबो, चली ना जाबो भैया। पूजा करेला, चली ना जाबो, चली ना जाबो गो। तैं रिसी करेला, चली ना जाबो। हो, हो, हो। हे, तैं रिसी करेला, चली ना जाबो, चली ना जाबो भैया। पूजा करेला, चली ना जाबो। अरे दाद रे घोड़ा। ए? भारी लात मारथा घोड़ा। काबर लात मारे घोड़ा? अच्छा करत हस। लात कम मारबे? नहीं, ते बने काम करत हस। मैं काय करत हूँ? अभी हमन दोनों भाई घर ले का कहिके निकले हन? काय कहेन? भगवान के भजन में मन लगाना है। हाँ। अउ भगवान के भजन में मन लगाए बर छोड़ के जतका बेरा ले बिचारी भक्तिन ह ए करा आए हे, ओला देखे हस तहाँ तो ओकर आगू पाछू, आगू पाछू एकदम कुकुर असन लुठुक लुठुक होत हे। हाँ, मैं कुकुर हूँ दसरहा सीजन के। ए? अब तोला हटाकहूँ साले, दिमाग खराब करत हे। तोला का जान परत हे बे? काबर नहीं परही? बिचारी कतका सुघर भगवान के भजन कीर्तन करत आत हे। हाँ। ओह भक्तिन ए रे बाबू, भक्तिन ए। बाप रे, भक्तिन ए? कहूँ ओकर रिस कड़क गे ना, कहूँ गुस्सा में आ जाही ना। हाँ। तोला सराप वराप दे दिही तो जल के मर जाबे, नहीं बाचस ते। अरे दाद रे भक्तिन, ये हा भक्तिन ए? तब कैसे? साले टाइम बेटाइम के बेरा, एक झन मई लोगन के जात हे। हाँ। अब एके झन बुलत हे। आत तो हे। तो कोई जरूरी हे भक्तिन ए? ता? अरे हो सकथे ये लइका चोर होही ता, टोनही होही ता, तोला चुहके जात होही। ए! अबे परेतिन होही ता, भेष बदल के बिदाय आए होही। अरे कुछ कहे नहीं सकाय। त अगर मान लो जाए गलत इंसान होही ता, हाँ, हाँ। वो गाना गात हे एकर मतलब भक्तिन ए का? अरे गाना गात हे मतलब भक्तिन ए। अरे यार एन कुमार, कौआ हा कान ला लेगत हे कहे ले दौड़ना नहीं चाहिए यार। तो कैसे करना चाहिए? कम से कम टमड़ के देखना चाहिए बे। हाँ भाई। अउ अंधविश्वास तो बिल्कुल नहीं करना चाहिए। काबर जी? या धोखा होथे ना। कैसे धोखा गा? हमर घर खुद धोखा खाए हे रे बाबू। तुंहर घर धोखा खाए हो? हाँ। कैसे जी? ओ मैं तो देखत हों दुनिया में तो कन्हू करा पथरा निकल गे। हाँ। हाँ, तहां ले भगवान निकले हे। चलो गाड़ी मोटर करो, नरियर सुपारी दुनियादारी। एक झन साला हमर घर कतका बज्र धोखा खाए तेला बताओं। का धोखा खाए हो? देख भाई, कोई ला नहीं बताबे। अरे भैया, नहीं बताओं, बता ना मोला। हमर एरिया भर में ना एन कुमार। हाँ। हमर दई हा बज्र भक्तिन रिहिस बे। भक्तिन रिहिस तोर दाई हा? एक नंबर के भक्तिन। अच्छा। ओकर लटा बड़े जान। हाँ, हाँ। माँ कसम, हमर दाई हा खटिया में सुते ना, हाँ। तो लट ला पाटा में राखन। अरे दद रे, अतना बड़े के जट। हाँ। अब वो रोज उपास। रोज दिन उपास। सम्मार लगे ना। हाँ, हाँ। शंकर भगवान के। अरे ददा रे। मंगल के बजरंग बली। ओहो। बुधवार के, वो दिन थोड़ा खाली रहा है। काबर? वो पति सेवा करे। अच्छा, अच्छा। बिरस्पत के लगे तहाने, हाँ, वो लक्ष्मी माता। अरे तो अरे। शुक्रवार के संतोषी माता। हाँ जी। शनिचर के शनि भगवान। हाँ। एतवार के वो दिन फेर खाली रहय। काबर? वो दू दिन खाली रहय हमर सियान के सेती। अच्छा। तब भैया एक दिन हमर घर में, हाँ, एक झन चोरहा हा भठरी बन के आगे। मतलब चोर हा महाराज के भेष धर के आगे। आगे। हाँ, हाँ। ओला देखिस हमर दई हा। हाँ। अउ का कथे? का कथे? ये दई, हमर घर भगवान उतरे हे वो, महाराज आगे, चल बबा, चल बबा, कहिके ना अपन सुतथे ते कुरिया में लेग गे। अच्छा। माँ कसम, हाँ, हाँ। ओला चोरहा ला, हाँ। अब पीढ़ा में बइठार दिस। हाँ। तहाँ तो जान डारिस ने वो चोरहा कि ये मन लुटही कहिके। हाँ। अउ हमर दई ला कथे, बेटी, ते बजरा भक्तिन अस बेटी, लेकिन तुंहर घर में लक्ष्मी नी माढ़त हे। नहीं माढ़त हे। एक ठन खटकरम कर देतेव तो तुमन पइसा के लोटना बांधतेव। लोटना पइसा के? तो का करे लागही ददा? हाँ, हाँ। हमर दई किहिस, त जा बेटी, ते तरिया जा, उहाँ ले एक लोटा मतलहा पानी आनबे। मतलहा पानी? अबे, चोरहा हे ना, ठगत रहय वो। अच्छा। त दई हा चल दिस तरिया। हाँ। अउ हमर सियान ला कथे, जा तो रे बाबू, तेहा 51 ठन लिमऊ टोर के आनबे। 51 ठन लिमऊ के टोरत ले तो साला 1.5-2 घंटा लाग जाही। हाँ, त ए मन दूनों झन उदहानी फंस गे जी। हाँ। दूनों के दूनों। हाँ, हाँ। अउ घर में मैं रहंव। हाँ। उही मैं हा वो 4-6 साल के रहे होहूँ। अच्छा। हाँ, हाँ। अउ हमर दीदी। वो कतका उमर के रहिस? अबे, वो हा तो आय जाय के लगे रहिस हे। अच्छा, सज्ञान हो गे रहिस हे। हाँ, त टूरा मन लाइन मारे। वाह। त दूनों झन रहन जी। हाँ, हाँ। अब रे भैया, दूनों झन ला देखिस, अब मोला प्रसाद धर बेटा किहिस जी। हाँ। अब मैं खा देवेन कुमार। हाँ, हाँ। खाएंव तहाने तो मोर पेट हा गड़गिड़, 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 गड़। ये मैं कथों ददा, ये तो कपड़ा लत्ता बिगड़ जाही रे। हाँ। तेकर ले भागथों के महूँ बहिर चल देंव। हाँ। तहाँ सुन्ना पइस, वो चोरहा साला हा। हाँ। अउ का करिस जानथस? का करिस रे? का करिस, का नी करिस रे भाई, हमर दीदी ला भगा के लेग गे। वाह। अभी सुनत हन तो नौ ठन लइका हे कथे। हे। माँ कसम बे, ओ डहर ले हमर दई ददा आइन। हाँ। मोला कथे, बाबू, तोर दीदी कहाँ हे? अउ महाराज कहाँ हे? मैं कथों, कांदा ला खाव। अंधविश्वास तो करत हो, हाँ। भक्ति करत हो, वो तो लेग गे ने चोरहा हे वो हा। तब भैया मुड़ पटक पटक के रोइन, हाँ। हमर दई मन। अब हमर घर महाराज घलो जाथे ना, हाँ, हाँ। विश्वास नहीं करे, खइपा दे के मारथे। काबर कि तुंहर घर धोखा खा गे हो। हाँ, तो उसने आदमी ला अंधविश्वास नहीं करना चाहिए। अच्छा। हाँ, देख, हमन गांव के नागरिक अन। होथन भाई। अगर ये गलत लड़की होही, हाँ। तो हानि पहुंचा सकथे। बिल्कुल पहुंचाही हमर गांव ला हानि। तो हमर रहत ले कैसे पेलन देबो यार? अरे, ये ला तो पेलन च नहीं देना हमन। चल जाके पता करबो, सही आदमी धुन गलत हे। हाँ। अगर गलत निकलिस, गलत निकली तो कैसे करबो? दोनों झन हन। हाँ। एला चप ले उठा के लेगबो बीच खार में। हाँ। अउ उहाँ लेके एकर गोड़ हाथ ला टोर देबो। ठीक है? हाँ। हाँ, तो चल पता करबो। ए चैन सिंह। हाँ। ते कहत हस पता करबो कहिके। लेकिन मोला एक ठा शंका हे। कैसे? ओ माईलोगन के जात, हमन मर्द के जात। हाँ। अरे भाई, दोनों भाई जाके ओकर से बातचीत करबो, कुछ उल्टा पुल्टा फंसा के केस करे तो हमन हा जेल में जाके फंस जाबो। हाँ यार। नहीं, नहीं, नहीं। वो दूसरे काम करे लागही। त कते कुछ सोच ना यार। सुन ना। हाँ। अबे, मोर करा आइडिया हे। तोर करा आइडिया हे? हाँ, हाँ। अच्छा। तोर करा एयरटेल हे? नहीं रे भाई, मोर हा तो जियो हे यार। अरे यार, आ यार, मैसेज भेजहूँ। अरे ठीक हे। आ। सुना, अदर कचर खसर फसर टीम टाम फुस। समझे? जल्दी जा। ले मैं आत हूँ। हाँ, जल्दी आ। अरे, आज तो एला पता करबो कि सही में का हे तेला। ए दे तोर अदर कचर खसर फसर टिंग टांग फुस। या, अबे, ये लुगरा ल कहाँ पागे बे? अरे मठ करा के। साले कति मठ करा लाना था। नंदिया घर के नावा मठ। ए बाबा। लेकिन कैसे करबे, काम तो चलाए लागही। बिल्कुल चलाए लागही। एला मैं हा खटंतर कर देथों एकर। खटंतर? कर रे भाई, भूत प्रेत के डर रथे। हाँ। हो गे कटंतर। अब, हाँ, एमे कहीं रहा है अब। भाग जाइयो। सुन ना बे। हाँ? ते हा लुगरा पहने जानथा? वाह। मैं हा कैसे लुगरा पहने बर जानहूँ जी? ते नहीं जाना? नहीं जानो रे भाई। हम तो जानथन भाई। ते जानथस? हाँ। ते बने सीख गे हस भाई। वाह, त काबर कि मैं हा देखे हों ना। ते देखे हस? हाँ। काकर ला जी? हमर डोकरी दई के ला। वो हा ना एक दिन पनपुरवा बनात रहा है। काके? रोटी बे। पनपुरवा रोटी? हाँ। अच्छा। उरिद दार वाला जी। ओहो। चाउर पिसान अउ उरिद दार के। ओ चुनी वाला। मोर लालच लागत रहा एन कुमार। हाँ। जल्दी खातेंव कहिके। हाँ, हाँ। तो डोकरी ह नहाए बिना नी दे। अच्छा। अब बने उतारिस रोटी ला, हाँ, अउ कुआं दहा नहाए चल दिस। हाँ। मैं इहिच मौका हे रे केहेंव। अउ खुसर गेंव। हाँ। अउ गरमे गरम झड़कात हों। हाँ। ओतकी जान आगे डोकरी, हाँ। डोकरी। हाँ। वो साले नहा के आइस बबा, धुन अब गा धो के आइस तो। वाह। मोला भागत नी बनिस एन कुमार। तब कइसे करे? खइपा छिपा अंधियार रहय। हाँ। ओमे लुका गेंव जी। हाँ। तहाँ डोकरी मोला नी देखिस, अउ ओकर लुगरा ल निकालिस, अउ मोर आघू में खड़े होगे। अब मैं सोचत हों, आज मोला देखे के मौका मिलही। कइसे लुगरा पहिनथे तेला? हाँ, हाँ। ओकर अंडी के लुगरा बे, बिकट लंबा बे। अरे, पुराना जमाना के भारी लंबा रहय का? हाँ, ओला लमाते ते धरम बांधा तक जातिस। वाह। हाँ, अब कइसे करिस? ये तन ला धरिस, अइसे देखत रह। हाँ। तहूँ सीखबे। सीखत हों भाई। ये तन ला धरिस, ये तन ला धरिस, अइसे अइसे करिस, हाँ। अउ फेर अइसे करिस। अरे, चांटी माटी के करिस, झर्राइस बिचारी ह। हाँ, उसने झर्रात रहय। हाँ। अब मैं देखत रहेंव जी। हाँ, हाँ। तहाने गइठ पारे के शुरू, लंबोदर भगवान के, भीमसन महाराज के, दो गइठ पारिस। हाँ। हाँ, अब ये तन ला अइसे धर लिस हे, हाँ। अइसे, बिकट लंबा हे, अइसे धरिस अउ, अरे ददा रे, इतना स्पीड? साले ओकर अउ बिकट स्पीड रहिस हे। अच्छा। माँ कसम, वो एकदम डोकरी हे बे। या। बनाए मंद पिए। दाई की बासी खाए। बासी खा। हाँ, सांझ के बासी दे दे। ओकरे पाके भारी स्पीड रहिस हे। हाँ, वो एकदम तगड़ा रहिस हे। अच्छा। माँ कसम, मैं तो नी सकों ओला। कइसे भारी जी? कोशिश करों मैं, हाँ। हाँ। लेकिन नी सकों ओकर ताकत के सामने। ते हा ओला कहाँ पटके सकबे रे? हाँ, लेकिन मोर नाती रहा ना ओकर। हाँ, हाँ। अब अइसे घेरी कर लिस हे। हाँ। अइसे अइसे अब देख लिस हे। कति करा हे रे? का होगे रे? ये तो चपक गे बे। अच्छा। आना खींच बे, आना। आना खींच ना। हाय, ददा रे। ता डोकरी घलो से जबकिस का रे? ओकर कहाँ जबकही बे, ओला तो एक्सपीरियंस रहिस ओला। अच्छा। लुगरा पहने के, ये धा धरी, अइसे करके। ए चैन, ते तो हूबहू माईलोगन असन दिखत हस रे। दिखत हों ना। अरे तोला कोन चैन सिंह कही रे भाई, तो एकदम माईलोगन बन गे ते हा। सही। त जी। चल फेर। चल, चल, चल। ए! काय बे? ते का लीला में रावण बने हस रे? या, कइसे होगे? ते हा एटिया के रेंगबे, हाँ। माईलोगन बने हस, एटिया के रेंगबे, फभथे को कोनी? त कइसे करंव? माईलोगन मन असन कनिहा ला अइसे लचका लचका के रे। अबे, त ओकर मन के भगवान ह लचकाच वाला बनाए हे ना। अउ तोर ला? मोर ह अड़थे ना यार। तोर ह अड़थे त कन ढिल्ला कर ले। हाँ, ओमे नट कसा हे। वाह। दे तोर पना ला, ढिल्ला करहूँ साला। अरे भैया, कोशिश तो कर देख सकथस ना। हाँ ले, कोशिश करत हों। हाँ, हाँ, बनत हे, बनत हे, बनत हे। हाँ। सुन ना, ते ओधा में जा ना, एकरा झर्रा ना। सुन, हाँ। मैं ह ना पथरा में बइठे हों, हाँ। ते पता लगा के आ जा। हाँ, हाँ। धुरिहा म भूत ते। ये दई, कोन रो, ये दई, आई का होगे, का होगे, का होगे बहिनी, काबर रोथस बहिनी, बता ना या। मोला एक कन कोटार के रोन दे ना बहिनी। ले, आ बहिनी। हाँ, चुप बहिनी, चुप ना या, का बात या, काबर रोथस दई? हाय, अभी एक कन शांत लागिस। आई, कइसे? तोला देखेंव त एक कन मन ह शांत लागिस बहिनी। हाँ बहिनी, का बात हे वो, काबर रोथस दई? काला बताबे बहिनी। हाँ? मोला तो फाट जा रे धरती समा जातिस कस लागथे। आई काबर? संसार भर के दुख ला, हाँ? मोरेच किस्मत में लिखे हे रोगहा ब्रह्मा हा। ये भगवान ला आनी बानी के गारी नहीं दे यार। काला नहीं कबे यार, कइसे? कलफी तो। का बात हे तेला बता ना। ये तो नी पतियाबे। हाँ? मैं तो मरहूँ कहिके निकल गे रहेंव। ये भगवान, अइसे हे? हाँ। आई। डोरी ला धरेंव बहिनी। हाँ, हाँ। अउ फांसी होहूँ कहिके, हाँ। हर्रा रुख में चघेंव। ये दई, तोला कहीं रुख नी मिलिस रोगही, हर्रा रुख में चघे रे। ओ, एको झौंहा हर्रा टोरहूँ कहिके वो। का बा? करिया माटी करे बा। आई। मरहूँ रे, तहाँ एको झौंहा टोरहूँ कहिके। ये दई। हाँ। चघेंव तनियात। ये दई। एक दहा के डोरी में, हाँ, हाँ। वो खांधी ला बांधेंव। हाँ, वो। अउ एक दहा मोर ढेंठू ला बांधेंव। ये दई। अउ झझरांग ले कूद देंव। ये भगवान। त ओमे कसा के मरतेंव नहीं। त ओमे कइसे होगे? कहाँ पाबे बहिनी? कइसे? ये रोगहा रस्सी ह पट ले टूट गे। हाँ। लदाक ले कुलक भार गिरे। ये दई। तीन सूजी देवाए हों, तीन सूजी। ये भगवान, तोर खर्चा होगे बहिनी। हाँ, तब वो सूजी देवाए हों तो बहिर भांठा बनत हे। या। हाँ, चुप ना बहिनी, चुप ना यार। 8 दिन में बने लागिस बहिनी। हाँ, वो। भाई, बने लागिस। हाँ, बने लागिस। हाँ, बढ़िया के बात हे दई। हाँ, तहाने तो फेर निकल गे। ये दई, अउ ये? हाँ, जल के मरहूं के। ये भगवान। अउ डीजल में नहाए। ये दई, खलखल ले नहा डारे बा। हाँ, ट्रैक्टर के ला निकाले हों। ये दई। अउ हाँ। माचिस ला मारे हों। ये भगवान। त जल के मरतेंव नहीं। त ओमे कैसे होगे बहिनी? काला बताबे बहिनी। कैसे वो? वो माचिस ह जले लेता तो। आई, त कैसे होगे? वो तो तेल में सिहला गे रहा हे। ये। चरक काड़ी छिदा गे फेर नी जलिस। हाँ बहिनी। मरई तो कन्हो दहा जाय। हाँ वो। चरक चुंदी ह खलखल ले जर गे। हाँ वो। चरक चुंदी ह झर गे। खलखल ले। हाँ, मुंडी हो गे। हाँ बहिनी। 600 रुपया के इंदुलेखा आने हों। ये दई। त ये दे उल्हात हे। हाँ बहिनी, अभी केवरी केवरी हाबे। ये दई, चुप ना बहिनी, चुप ना यार। 15 दिन में बने होय। हाँ, यही बने फेर होगे। हाँ? हाँ, वो। तहाने फेर निकल गे। बाप रे, तोर मरई। हाँ, मैं मरहूंच कहिके। हाँ बहिनी। ये दारी तो करंट में जटक के मरहूं के। ये दई, करंट में कोई नहीं बांचे बहिनी, हाथी असन ह नहीं बांचे हो। हाँ। चेत गेंव सेठदास घर करा के बिजली खंभा में। ये दई, ऐसे सक गया। हाँ, चेत गेंव। हाँ। ले दे करके चेत गेंव। हाँ बहिनी। अउ चप ले धरेंव। ये दई, रस्सी ला वो। तार ला। आई तार ला। हाँ। हाँ बहिनी। तो मैं लटक के मरतेंव नहीं। आई, तो मैं कैसे हो गया? काला बताबे बहिनी। ओतकी जान लाइन गोल हो गे। ले दे के उतरेंव महाराज घर पानी पिएंव। ये दई, कल ना ये बहिनी। त बहिनी, मोर दुख ला बताहूं त ते जानबे। कैसे वो? मैं काबर मरहूं कहा? त काबर मरहूं कहा त तेला बता ना बहिनी, तहन गोठियाहूं या। सुना त बहिनी। हाँ? मैं काबर मरहूं कहत हों? काबर या? हमर घर वाला ह ना, नाचा वाला हे। आई। अच्छा नहीं लागत हे। हेलो, हेलो, बहिनी। हाँ बहिनी। का वो जानथव, वो नाचा वाला ए। हाँ वो। आर्गन बजाथे। आई, मतलब कलाकारी वो। हाँ। हाँ। ओकर नाम दयालाल ए। ये दई, हव या, हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। हाँ बहिनी। त 8 दिन, 15 दिन ले बाहर में रथे। हाँ। त नाच कूद के घर में आतिस नहीं। हाँ बहिनी, त कहाँ जाथे वो? काय बताओं बहिनी, अपने जांग ला देखाय, अपने ला लज लजना। हाँ या। वो रोगहा घर नहीं आय। का? एक झन फंसे हे। ते कैसे गोठियाथस या? डांसर दोनों के फांसी ही? वो तो समझ नहीं आय बहिनी। कैसे? ये माईलोगन सन ला सुने हों दई, ये रोगहा डांसर सन कैसे दई? ये दई कर ला ये। दुनिया में देखत हों बहिनी, हाँ वो। तो सबके घर वाला मन अपन के घर वाली बा। हाँ। सांटी रे, हाँ वो। करधन रे, माला रे, दुनियादारी के आनंद हे। लेथे दई। अउ हमर घर वाला? ये दई। ये दई, मोर बा लुगरा तो लुगरा। हाँ वो। साया तो साया। हाँ वो। वहू ला नी आने। आई। अउ काला या? पोलखल ला। हाँ। हाँ, मोर दिमाग खराब होथे ना। हाँ वो। तहने मइके दहा पेलथों। आई, आई काबर जाथा मइके में बहिनी? काबर उहाँ मोर सेटिंग हे। ए दई, तोर मइके में काय सेटिंग हे? या, हमर काकी के बहिनी, हाँ। हमर मामी के बेटी, हाँ वो। मोर मितानी, हाँ वो। हमर मन के सेटिंग हे दई, आई। हमला कहीं चीज के जरूरत पड़थे देथे ओमन। हाँ बहिनी, मया पीरा लगे रथे वो। तो ये दारी 15 दिन रितिया रहे। बने करे बहिनी, तीजा मा गे रहे त। हाँ। हाँ वो। नी जाओं घर कहिके। हाँ या। फेर सोचेंव, ए दई, ए घर हा छोकरा पीला मन के नी होय, हैं? हाँ। जाथों, कैसे करही एके झन कहिके? हाँ बहिनी। का बते तो जानत हा। हाँ। छोकरा पीला मन के आदत ला। जानत हों बहिनी। ऊंच करा खात हे, अउ ऊंच करा ए दई। मांजत हे। हाँ। हाँ, जाथों रे कहिके आ गेंव। हाँ, बने करे बहिनी। त मैं का जानों दाई उसने करही कहिके। कैसे करिस या? वो रोगहा तो 15 दिन के जोसियाय रिहिस बहिनी। ये बाबा। मैं हबरन नी पाए हों। हाँ। या बड़ के ठेंगा में। ये दाई। मनमाने उंडा उंडा के कुचरे हे। ये दाई। चरक खल्ली ओदर गे हे। हाँ वो। देखाओं? नहीं, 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 देखाए नहीं लागे बहिनी। अउ तोला चाबहूं कहिके। हाँ। मोला कुदात हे रोगहा। वाह। अपन के आदमी के नी कहे वो, त वो कुकुर माकर तोर कुदही। हमर डौका ह कुकुर हे। या। नहीं, मैं तोला कथों बहिनी, हैं? ये दुनिया में महिला मन के कोई इज्जत नहीं हे का? नारी मन के कोई इज्जत नहीं हे का, हैं? चल, ओकर मंजा ल मैं बताहूँ, कति कहे तेला मोला देखाबे। वही दे पथरा में बइठे हे बहिनी। बइठे? हाँ, जा तो देखबे रुख के ओधा में। हाँ, जात हँव। हाँ। कते हरे वो? कते? या। हाँ, ई हरे। कस रे बठवा नहीं तो। एती आ, एती आ, एती आ, एती आ, एती आ। कस, कस, कस। ओ! हैं? तोला मारे ले घलोक नहीं पिराय करे, नीचे पटा हरामी नहीं तो। हैं? तोला लाज शरम लागथे नहीं, एको नहीं? ते पगली वगली हो गेस का वो? कैसे? मैं काय? ते कैसे बिना सोचे समझे मोला मारत हस? तोला महिला मन नहीं, मैं का गलती करे हूँ? चुप, चुप, तहन बोले बात नहीं। तोला महिला मन के इज्जत करे आथे कि नहीं आरे? हरामी नहीं तो। मोला तो महिला मन के इज्जत करे बर मोला तो महिला मन के इज्जत लेकिन तोला मर्द मन के इज्जत करे बर आथे। तोला सरस्वती माता कला दे हे बाबू सुंदर अकन ले। हाँ। ते कला के दुरुपयोग काबर करथस रे? कैसे? मैं कला के दुरुपयोग करथों? हाँ, करथस। कैसे? कैसे? ते नाचे कूदे जाथस, कलाकार बिचारा बने करत हे। हाँ। घर नहीं आ, कहाँ जाथस ना कहाँ, त ते घर में आथस, त ते सुवारी ल काबर मारथस? कोन ला मारथों? तोर सुवारी ला मारथस। मोर तो बिहाव च नहीं होय हे वो। तोला लाज नहीं लागथे? हैं? मोला झूठ बोलथस? तोर बिहाव नहीं होय? देखा नहीं? मैं तो अभी ले कुंवारा छों वो। कुंवारा? कुंवारा? ये कोन हे? हैं? ये कोन हे? एकर चेहरा तो अब देखे बर लागही मोला। चेहरा उघार के वो, चेहरा उघार के, गोरी मोला थोरे दिन देखन दे ना वो, चेहरा उघार के, गोरी मोला थोरे दिन देखन दे ना वो, चेहरा उघार के, चेहरा उघार के वो, चेहरा उघार के, चेहरा उघार के वो, चेहरा उघार के। गोरी मोला थोरे दिन देखन दे ना वो, चेहरा उघार के। गोरी मोला थोरे दिन देखन दे ना वो, चेहरा उघार के। ए दाई, ए दाई, ए दाई, धर, धर, मार, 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 मार। तोला नहीं आय इज्जत करे बर जानथे। ए बिचारा ते काय कहत रहे? ए बिचारा इज्जत करे नहीं आय कहत रहे। तोला नहीं आय, छूता नहीं तो, है, काय तमाशा लगत रहिथे। हम भक्तिन आदमी हन, तोला इज्जत सराप दूं, जल के भस्म हो जाबे, बठवा, हरामी। तो माता श्री दाई। माता श्री दाई करत हे। ए, कंकालिन माता। हाँ? एक एक कनी मोर बात ला सुन ले। कैसे? ए, सुन ना वो दीदी। या। मोर बात ला पहली सुन ले। दीदी करत हे। हमन तोर मजाक बनाना नहीं चाहत रहे। कैसे नहीं करत रहे? हमर मन के नियत में खोट नहीं हे। कैसे? तोला एक झन देखेन हमन सोचेन। हाँ? अरे टाइम पे टाइम के बेरा हे, मई लोगन के जात हे। हाँ। एक के झन आत हे। हाँ जी। तो ये सही आदमी हे धुन गलत हे? हाँ। ये टोनही हे कि चोट्टी हे? ये दाई? एला हमन रात हो के हृदय में का हे? ये सही में काबर निकले हे? हाँ, हाँ। एला पता करबो कहिके ना। हाँ। तोर आत्मा के बात ला जाने बर ये भेष बदले रहेंव मैं। आई। हाँ, वो सही बात ला कहत हे। हाँ भैया, ये बस सही बात ला कहत हस गा। ये दुनिया में तो नाना प्रकार के आदमी हावे, कोने लइका चोरे, कोने काय चोरे, कोने काय चोरे, नहीं? हाँ, लेकिन तोर आत्मा ला जान डारेन हमन भाई। हाँ। कैसे? माँ कसम, तोर सही मई लोगन हमन नहीं देखे हन। कैसे गा? हम तो भाई भक्ति। ये दुनिया में तो अपन हा अपन के काम नहीं आय। नहीं आय भाई। अउ ते हा दूसर होके वो एक झन बहिनी माने ओला। हाँ, हाँ। दूसर मई लोगन ला। हाँ। अउ ओकर दुख ला सुने। हाँ का? अउ खुद ते ओकर दुख ला टारे बर ओकर घर वाला ला मारे पीटे बर धर ले, ओकर मदद करे बर धर ले। हाँ भाई। ऐसे तोर आत्मा हे वो बहिनी। ये दे भैया, ये दुनिया में ते जाके एक दूसरे ले साथ नहीं देबे ना गा, तब तक जाके बात हा नहीं बने। तो ते साथ देथस ना? अई हाँ, हम तो भक्तिन आदमी हन दई, हाँ। जगह जगह मीटिंग में जाथन, सीटिंग में जाथन, चार झन एक मइस। अब इंसान ला तो रहना चाहिए यार। हाँ जी। काबर रामायण में लिखा हे ना? अच्छा। पर हित सरस धर्म नहीं भाई, भाई। पर पीरा सम नहीं। नहीं अधिमाई। अरे, जे इंसान ह दूसर के तकलीफ ला नहीं जाने, हाँ। नहीं समझे, ते इंसान नहीं होय रे भैया। अरे भैया, ओला तो इंसान जन्म धर के आना ही बेकार हे। बेकार हे ना। हाँ। जब मनुष्य आन तो हर झन के साथ देना चाहिए। हाँ जी। ए दीदी, कही गा? अगर हमर मन से कुछ गलती होइस होही, हाँ वो। तेला ते क्षमा करबे, लेकिन हमन जान डारेन तोला, ते सही इंसान हस। हाँ गा। ते हमर गांव में जे मोहल्ला में जाना हे, ते मोहल्ला में ते जा सकत। ये दे गा, मैं तो दुर्गा माता के दर्शन करे बर निकले रहेंव दाई। अच्छा। अउ तुमन दूनों झन ला भेंट डारेंव। हाँ। तेकर ले एक काम करबो का? हाँ। ले, तेकर ले दूनों झन चलो, पूजा करके मोर दूनों आ जाहू। अरे, एन कुमार, हाँ भाई। बड़ा अच्छा मौका मिल गया यार। हाँ जी। चल बहिनी सन जाबो हम। चल रे भाई, चल। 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 Hello, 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 hello. दरी से करेला। चल जाबो गा भैया। पूजा करे ला। चल न जाबो नी गा भैया। चल बहिनी, चल वो। चल वो बहिनी, चल वो, चल। चल रे भाई। चल भैया। दुर्गा महारानी ला मनाबो। दुर्गा महारानी ला मनाबो, ये मनाबो भैया। दर्शन करे ला चल न जाबो, चल न जाबो ने भैया, पूजा करे ला चल न जाबो। दुर्गा महारानी ला मनाबो, ये मनाबो बहिनी, पूजा करे ला चल जाबो, चल जाबो, दर्शन करे ला चल जाबो। धोवा धोवा चाउर नरिहरी, पानी फूल चढ़ाबो। धोवा धोवा चाउर नरिहरी, पानी फूल चढ़ाबो। घी गोबर धूप के भैया, ज्योति ला जलाबो। घी गोबर धूप के बहिनी, ज्योति ला जलाबो। मन की मनौती ला मनाबो। मन की मनौती ला मनाबो। ये मनाबो भैया। चल बहिनी। दर्शन करे ला चल न जाबो, चल न जाबो नी भैया, पूजा करे ला चल न जाबो। मन के मनौती ला मनाबो, ये मनाबो बहिनी, पूजा करे ला चल जाबो, चल जाबो, दर्शन करे ला चल जाबो। मन के मनौती ला मनाबो, ये मनाबो बहिनी, पूजा करे ला चल जाबो, चल जाबो, दर्शन करे ला चल जाबो, चल जाबो बहिनी, पूजा करे ला चल जाबो। आदरणीय प्रिय दर्शक बंधु, तो आइए, अब आपके मनोरंजन को ध्यान में रखकर हमारी संस्था प्रस्तुत करेगा एक कहानी। जी हाँ, जिस तरीका से शांति बनाकर बैठे हैं, इसके लिए आप सभी को धन्यवाद। आइए, देखते हैं एक नई कहानी। मैं चैन सिंह नागवंशी अपने सभी कलाकारों की तरफ से आप सभी से एक बात कहना चाहूंगा। हर गीत में एक साज होता है, हर बात में एक राज होता है। हम कलाकारों की गलती में ध्यान नहीं देना यारो। अरे, क्योंकि चमकते चांद में भी तो दाग होता है। तो आइए, देखिए एक कहानी।